बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। अरे वा रे। हा, हा। भगवान तोन पत्र लखुचु पण पतो तारो मालम छेनी। हा। सारी लोक केने सबका मालिक एक। बस कत छ? कत छ बाबू? साधु संत केला, सबका मालिक एक। एक। सारी भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनेन केलागो, अरे तू जे आई भक्ती कररो छी, हा। तार चार वेद, 16 शास्त्र, 18 पुराण जे छ, ई मन अर्पण करता। वा। अन तोन जर बचेर विये, केती बचेर विये, हा। जन काई कौरव शेर मरगे ते, अन बद वो जणीशी आई। हा। वो पांडवे कन आवगे, अन हमार विलेवाट लगागला, वो आप काई मेळच। वा रे वा। वो रांडो बाईशी आवगी धर्मराजा कन। हा, हा। आणि धर्मराजान के लागी। हाव। अब काईच चाल ककलावो। वा। हेलो, हा, ये भजनी बाई दिनगी जनाबापू राठोड कानफोडी, इंदु सामती 100 रुपया दे मावचो, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओर साथोसाथ बळीराम आडे कठाळा इंदु सामती 100 रुपया, रमेश राठोड वीरगावणी इंदु सामती 50 रुपया, विष्णु आडे कठाळा इंदु सामती 50 रुपया, बेटी शिलाबाई राठोड औरंगाबाद इंदु सामती 50 रुपया, रोहिदास भिया राठोड उंबरखेडा इंदु सामती 100 रुपया आणि गजानन भिया पवार कठाळा इंदु सामती 50 रुपया दे मावचो, धन्यवाद, धन्यवाद। भगवान तोना सूर्यान पूछे, ओ चानान पूछे, पूछे टिम टिम तारान। भगवान कत छ? सारी हेन कछ, ब्रह्मांडे मरछ, पण लाभो कोनी। लाभेनी, लाभेनी। वा। अव्यक्त निराकार नाही आकार। ओर आकार उकार काई छेनी। वो अलिप्त बेटो छ, अलिप्त। वा रे। वो अलिप्त बेटो छ। कमाल छ प्रभु तारवाळ। हाव। तारवाळ कमाल छ। 1,00,000 जीव एके दनेम लागच। काळेन, काळेन। हा। 1,00,000 जीव एके दनेम लागच। ओर हाई आहार छ आहार। अन वो काळेर तावडी माय, वो लाखेर गणती माय, आपण न जावा करन, भगवान, तू कृपा रकाड मेलो छी, हमन आबेलुगु रकाड मेलो छी। हाव। आबेलुगु वा। रकाड मेलो छी। हाव। हे असीम कृपा रे तारवाळ करतानी भगवान तोना। करतानी कच भगवान तोना पत्र लखुचु, पण पतो तारो मालम छेनी। सुख बी लखू, दुख बी लखूचु, पण पतो तारो मालम छेनी। करतानी ये मनख्यार साथे ना जा, थोडसे को समजतानी। ज्ञानी मनक्या काई काम करच ज्ञानी? ज्ञानी मनक्या एकच काम करच, वो अज्ञानीर वाट जायनी। अज्ञानी लोकूर वाट जायनी। एखादी आचो भलो मनक्या बोलरोच किंवा भांडरोच, ज्ञानी मनक्या एकच काम करच। बेटा तार भरागीच कच, बोल कच पण कतराक बोलेलो। बोल कच कतराक बोलायचू गच फोटो निकळ जावच। आन पच ऊ कच देख, मार धाकेती कसो चमकरो। तार धाकेती कोनी चमकरो ऊ। तार धाकेती कोनी चमकरो। ऊ पिढ्या टाळ। तार कन आरोच, तारो कन कन आरोच, जेती चमकरो छु। करतानी केरोच म। हा। अरे एखादीर गाळी खातानी, जर आपणो भलो वेतो सांभळा गाळी, काई फरक पडेनी। खालेनी गाळी, हा। काई फरक पडेनी। अरे नाथ महाराजे प 101 वणा थुके। वा, वा। कितनी वणा? 101 वणा। 101 वणा थुको। हा, हा। मुसलमान। हाव। तरी रीस कोनी आई, ऊ जाव हांगोळी करन आव। जाव आणि हांगोळी करन आव। वा रे वा। आणि आपण सरीको? हा। थुकलं माझ्यावर? बरोबर मेळच कोनी रतो। अरे वर खाडो काढे ते। हा। एक ना देख देते। एक ना, दुसरू ना। ई पुडी खान वापर थुक देतो। हाव। का केरोचु म हाई, का केरोचु? हा। हाव, ताकद आपणे माई छे। वा। कुणस ताकद? सहन करेर ताकद आपणे कन छे। वा। सहन करेर ताकद आपणे कन छे। आपणे कन अपमान सहन करेर ताकद आपणे कन छे। जो अपमान सहन करिये, ओन मान मळ जाय। जो मान धुंडिये, ओर अपमान वे जाय। साहेब, खडो तो खडो। हा, खडो, खडो केरो। करतानी केरोच बा। हा बा। काळ कन कन चलो आवच। हा बा। थोडा दन रेच भडा मोजत, कतराक दन रेच, कळोयेल अंत कळी प्राण प्राणाची वेळी, राहती निराळी रांडा पोरे। पोरे। सारी वात जागेर जागरे वाळीच। करतानी केरोच मा। हा। मत गुता रे मनिया, माया जाळी मत। मत गुता रे मनियो, माया जाळी। मत गुता रे मनियो, माया जाळी मत। ए गुता रे मनियो, माया जाळी। ए मत गुता रे मनिया, माया जाळी मत। ए गुता रे मनियो, माया जाळी। मत गुता रे मनियो, माया जाळी मत। ए गुता रे मनियो, माया जाळी। ए काळा कना का चलो आरो हाळी हाळी काळा। ए कना कना चलो आरो हाळी हाळी। कना कना चलो आरो हाळी हाळी काळा। ए कना कना चलो आरो हाळी हाळी। ए मत गुता रे मनिया, माया जाळी मत। बोल, बोल। ए मनियो, माया जाळी। मत गुता रे मनियो, माया जाळी मत। ए गुता रे मनियो, माया जाळी। नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी गरसवया, शेजारी जर हा, ये भजने भाई देणगी सुरेश आडे कठाळा इंदु सामती 100 रुपया। हा, अविनाश आडे कठाळा इंदु सामती 100 रुपया, भीमराव राठोड कानपुडी सामती 50 रुपया आणि सुरेश किशन चव्हाण कानपुडी सामती 100 रुपया। ओर साथोसाथ संजय ताराचंद राठोड फत्तर इंदु सामती 100 रुपया दे मावस। धन्यवाद, धन्यवाद। आणि हॅलो। आणि ओर साथोसाथ जनाबापू राठोड कानफोडी इंदु सामती 50 रुपया दे मावस। धन्यवाद, धन्यवाद। मत गुता रे मनियो, माया जाळी मत। ए गुता रे मनिया, माया जाळी। मत गुता रे मनियो, माया जाळी मत। ए गुता रे मनियो, माया जाळी। काळा डिले पर उडी घाला यावा काळी काळा। वा, वा, वा। डिले पर उडी घाला यावा काळी। काळा डिले पर उडी घाला यावा काळी काळा। ए डिले पर उडी घाला यावा काळी। हो, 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 हो। गजू, काळ, काळ। करा फासो नाक देवर मेळ गोल लागाळ हो। वा, वा। हमार समदी र, येर समदी। हा, हा। दवाळीर दन। चुले कन बेठो रो। दरवाजे बेठो रो। हा। डोकरी चुलेकन भज्या पुरी तळरी। वा, वा। टर पी मेलो। हा। हातेम बी भज्या, मुंडेम बी भज्या, अन डोकरीन केरो, म मर जाऊं। डोकरीन केरो। हा। डोकरीन केरो, म मर जाऊं। डोकरी केला, मर जाऊं केला बस परा। अब सब आगे ती केनी डोकरी। केदी नी। मर जाऊं केला परा। अब वोन काई मालम काई छ न काई नी। हा। डोकरी देखत री, भज्या पुरी तळरी, अन डोकरा जो फाटो छो जो तो चौकटेन भांदिनो उच। उच चौकटेन भांदिनो, अन कुकाई फासो पडगो न काई नी गो। डोकरा 2 मिनिटे मा switch off. Switch off वेगो। हा, हातेम भज्या। भज्या पकड मेलो दोई हाते माय, मुंडे मायर मुंडे मायर बी हेडलोट आयो कोनी। हाव। मुंडे मायर मुंडे, हाते मायर हाते। हा। डोकरा यूं कर मेलो। डोकरी दिटी। डोकरा आबालच बोल रो तो। आबालच बोल रो तो। पण डोकरी हिम्मत कोनी लागी साहेब। हा। डोकरा गंजारन जोता काढेर। हा। डोकरी तांडे भडकी आंगडी तांडे। वा। तांडे भडकी माव। हुपी बराबर। सारी तांडो आंगण डोकरी शेरलो आरती। दिटे काय डोकरा अंदर डोकरा स्विच ऑफ मेलो। हा। डोकरी गेला, डोकरी। डोकरा चले गो घरेमला, बादेम डोकरी लागी रोयेन। आबालच बोल रो तो लागो चंडा। का केरो छू म? हा। मरण, मरण। केर करा कत मरा जाय। हा। मेळ कोनी लागेवाळो, मेळ। वाह। मोत केनी छोडेनी, केनी छोडेनी। हा। सेती, केती न चमके चालत। हा। फक्त मोतेती चमकेरो। मोतेती मनक्या चमक लिदो। हा। ओर कंदी अपराध कराई वेनी, हाई ध्यानेम घालेरो। वाह, वाह। ओर कंदी पाप हे बी जाय, पण फरक पडिये। का? हा। की आपणेन एक दन मरणच भा। हाव। जाय तर काही नांदी लागेच। हनु वात बी जावच। करतानी केरो छू म, हे भगवान, हे केशव, सद्बुद्धी दे रे, आछे विचार द हमेन। करतानी तुकोबाराय केलागो। धुंडना देखल तारे देवा, आत्माराम। धुंडना देखल तारे देवा, ए, धुंडना देखल तारे देवा। धुंडना देखला तारे देहेमा, आत्मारामेमा रमरोच नारायण। वा, वा। मनख्या सरीक मनख्या छा। हा, हा। आपणे घरे माय सोनेरी काम छ, काम। वा। सोनेरी कामेरी काम छ। हा, हा। डोळो छ, पण सुंदुकेर माय छ। वा। वोन सेवन फिश केता आयनी। केतो आयनी। वोन भुरिया केता आयनी। वोन, हा, फक्त सोनो कछ। निस्तु सोनो। पण ऊ सोनो, हा, वा, जतलुगु सोनारे कन जायनी। हा, हा। जतलुगु सोनार वोन तपाल चक देनी। वा। जतलुगु वोन ठोकेनी। हा, वा। वतलुगु अलंकार बणेनी, वतलुगु वो सोनेरो नाम पडेनी। नाम पडेनी। हाई भुरिया छ। हाओ। हाई सेवन फिश छ। हा, हा। हाई नकली छ। वा, वा, वा। तमाम, हाओ, मनख्या छाच, पण जतलुगु संतेर सवासेम जावानी, जतलुगु संतेर विचारेम रानी। हा। वतलुगु आपणेन काई समजेनी, समजेनी। वा। करतानी, हाव, सरण जाच तो केन जारो? हा। संतेन, संतेन। धुंडना देखल तारे देवा। धुंडना देखल तारे देवा। सारी तत्वेमा रमरो हरी। दारू बे माझा गिरधारी। हमारा जको नेर कनच, वो तो मुसलमान ज्यादा छ। हाव। हमारा तर पामणो येर समदी जको मुसलमानेरान बटाई दी करे मेलो। हाव, हाव, काई करे मेलो? बटाई दी। बटाई दी म्हणजे पूर्ण तो आदोरच। हाव। ये भजने बाई दिनगी। हेलो। हा, बेटी वनिता राठोड, शेकापूर समती 50 रुपया, पोती सुरेखा सुखदेव राठोड, उंबरखेड समती 50 रुपया, बोडी शिलाबाई चव्हाण समती 50 रुपया, पोतो रघुनाथ चव्हाण समती 50 रुपया। हा, पंडित आडे कठाळा आणि नरसिंग आडे कठाळा, आपण गुळखंड, नरसिंग आडे गुळखंड समती, दोई समती 50 रुपया देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। धुंडन देखल तारे कहेमा। धुंडन देखल तारे कहेमा। देखल अनुभवे बिचारा। चांदा सूर्य लागो तारा। एकांती रो लगाल ध्याना। धुंडन देखल तारे कहेमा। चमक बिजली तारा चमा चमा। ओ आत्मा में मुक्ति रो गामा। परमा जोता तारे कहेमा। धुंडन देखल तारे कहेमा। करतानी केरो जुमा। संतेन शरण जावा। वा, वा। जो मज होय अनन्य शरण, त्यांचे निवारील मी जन्म मरण, शरणागतो शरण मीच एक. असो भगवान पांडुरंगा छ। हा, हा। असो संत दयाळू छ। वा। अरे, आपण जर एखादी कोई गाळी देंदे, हा, वा। आणि उ जर शरण आयो, तो ओन दंड देसोय कोनी रा। वा, वा। काई? दंड देसोय कोनी रा। पण संत उ काम करेनी। हाव। उ संत, आहा, उ काम करेनी। माफ करच, माफ करच। वा। फक्त जायवाळो लागच। जरूर। काई? हा। फक्त जायवाळो लागच। सात्विक बुद्धी तर भगवान, भगवानेन मागणी मागेरो, भगवानेन केरो के भगवान, मन दुसरो काईच मत द। वा, वा। फक्त मन अपमान सहन करेर ताकद, दुसरो काई मत द। मन फक्त सात्विक बुद्धी द प्रभु, मन दुसरो काई लागे। वा। बस अतराई मांगली तो घणाच वेगी। हाव। करतानी केरो, हे भगवान, तार शक्ति द रे हमन। धुंडन देखल तारे कहेमा। धुंडन देखल तारे कहेमा। पडली या वळण इंद्रिय सकळ. मनख्या जलमते साथ. हाव। तमाकू खावच काय? खायनी। जलमते साथ. हा, हा। दारू पिवच काय? पियेनी। म्हणजे सवय कोण लगावत? दोस्त, सोबती। आपण। हा, संगते। आपण। हा। जर नाश वेगो, हा, आपणे हातेती वच बेन। हा। आपणे हातेती, दुसरे हातेती वेनी। आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण। म्हणजे सारी वात कुणसी वात जर वी, हा, आपणे हातेती वच। वा रे वा। वात दोष देशी किरी। दुसरे मांगली होता माझा। आपण काय करा, मला म्हणजे काय? हाव। जर काय आपण आचो वेजा आचो, आचो चालू करच नी। हा। जर सुकेम केनी ध्यान करा नी। वा रे वा। अरे वाघ, हा, हुशार तो करन गाडी झोकेपला। गाडी झोकेपली आयचू। हरपडी बी कच। हाव। हुशार वेती कन तांडरे नात लुकली आई। हा। झोके त्यात लुकलाई छू। वा रे वा। थोडसे एक पांग जात नी। हा। मारो नास किती वेणू कच। हा। फक्त वो डोकरी नास कितीच कच। वा रे वा। ई बी वाघ नास वेगो थोडो तो दुसरे सामू आंगळी होता। हा। दुसरे सामू देर जमेनी। हा। केनी दोसन देणू रे देवता। केनी दोसन देणू रे देवता। न देणू रे देवता, जसो रखाडो वसो रेणो। वा। तम मारवाळ चूक करो, तमेन म सत्ता दी बोलरो भेन काय? आपण चूक करला छा। हा। खरोच को। सगाई करेन जावच, सगाई वे जावच। मोबाईल कशीन देना आवच छोराव? हा? 50 सगाई तुटगी पक्का, 50। मोबाईल लेवाळ भी ये। तमार पगू पडू, तमार पगेन हात लगान कूचू, फक्त छिचार के ती मोबाईल मत लो। सगाई करेन आवजन। तमेन रीस आरी येणू रीस। देवाळ कसे? आज जो कडू खाज वर बीमारी हटच। म जर यार तमेन कडू बोलतो वेणो, पण तमार भलो वे जाय रे। भलो वे जाय, मोबाईल मत लो रे। उ चोटा सो आवच सगाई करले जावच, हुलसी मोबाईल धरा जावच। हेलो, हाँ, ये भजने पाई दिनगी। हमारे सम्राट आपणो ढोलकी मास्टर गजू भाऊन आई हुई दिनगी छ। विलास भिया विठ्ठल आडे कठाळा इंदु समती 100 रुपया। अंकुश पवार कठाळा इंदु समती 50 रुपया। कैलास भिया आडे पोलीस इंदु समती 100 रुपया। ओर साथोसाथ गोविंद भिया राठोड श्रीराम तांडे समती 100 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। ढोलकी वादन। Ready, ready. बिगाडे कोनी, बिगाडे को दो, बिगाडो करा जिगो दोरा। ए, बिगाडे कोनी, बिगाडे को दो, बिगाडो करा जिगो दोरा। बिगाडे कोनी, बिगाडे को दो, बिगाडो करा जिगो दोरा। बिगाडे कोनी, बिगाडे को दो, बिगाडो करा जिगो दोरा। ओहो। बिगडे कोनी, बिगडगे को छो, बिगडेरो करा शिको छो। वा, वा। तम क्यो महाराज, हमेन बिगडे शिकरो छो। हा। आपण कद बिगडा छा? कद बाबू? लोकूर दावा प। हा। आपण कद बिगडा छा? हाओ। लोकूर वाया प। वाया प, शेवंती। आपण कद बिगडा छा? लोकूर दसरा प। लोकूर दसरा प। हा। 20-20, 25-25 हजारेर बकरी बिकरा काटत लो। हाओ। आणि खायवाळो। ई बी खाय नी, ई बी खाय नी, दुसरेनी खाय देनी। वा, वा। काय वेगो पामणो भुकोच चले। हा वा। पण छोरीनी वाट लगा दो वरला। लगा। छोरीनी वाट लगा दो वरला। हा वा। बिगाडे कोनी, बिगाडे को दो, बिगाडे करा जिगो दोरा। बिगाडे को दो, बिगाडे करा जिगो दोरा। ए, जना बिगाडगी, मीरा बिगाडगी। अरे, अरे। अनु बिगाडे करा जिगो, बिगाडे करा जिगो दोरा। बिगाडे कोनी, बिगाडे को दो, बिगाडे करा जिगो दोरा। निंदा केर वच तमेन के जाऊ, निंदा केर वच, निंदा। केर वच बाबू। आछे मनक्यार निंदा वच। हा। जो सात्विक मनक्या वेणो, जो ईमानदार मनक्या वेणो, ओर निंदा वच। अन भला मनक्यार लोक वात भी करेनी। हा। फलाना कसं, ए, बापू, ओर वात मत कर। हा। बरं झालं। ध्यानेम घालो रो। जर बदनामी वेती वेणो, हा। तो आछे मनक्यार वच। वा, वा। अन जर घटना घडती वेणो, हाव खराब मनक्यार घडत। हाई बात ध्यानेम घालो रो। बदनामी, ठाल बदनामी येतो आछे मनक्यार, अन घटना वेती वेणो, आजो समज लेरो 100% खरोच। चिडी चुपच, चिडी चुपच बेटच बडा, काय करत? हा? हा? फक्त अंधारे भाटामच मारतो फेन काय? मग टाटेर भार जाय दिसो। हाव, हाव, हात्यो। कोनी? आपण दारू करा, थोडासा दारू। करा बाबू। साहेब, साहेब, आपण दारू करा थोडासा, मालमच काय? हा। याडी बाप मर जार बाद। गंगा माई दावे। शिव भगवान की जय। मार जिंदगी में तारी माया उदारे सेवा लाल रे बोला। धने धने रा दयाळू तारी। बालकृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान।